जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन का होरमर दव कुना रअदर ते। तो गुचा संगी बगारो, नाम इन्ना तोलोंग सिक्की नू उल्ला और चंदो गही नामे गे अख़ना चिहुट ननोम। उल्ला और चंदो गही नामे, मने सप्ताह बांगुत नाम, है मला, दिन गही और चंदो गही नामे अख़ना गही चिहुट ननोम। तो इन्ना नेड्डा हिके संगी बगारो, नेड्डा मने दिनांक, नेड्डा तनी इन्ना 2 नाय और चंदो हिकी 5 मने केरा बच्छर। और इन्ना उल्ला हिके संगी बगारो बुध। एन्देर उल्ला हिकी तो बुध। तो इन्ना नाम अख़ना गही चिहुट ननोम संगी बगारो उल्ला अरा चंदो गही नामे, जे कि मुरुख धरी सेब्बा रई संगी बगारो, एन्दरा बन्ने ओत्था मल्ला। तो एन टूड़ा एरकन संगी बगारो, अदिन नीम मुरुख धरी टूड़ा टूड़ा प्रैक्टिस ननके, होले और सेब्बा मनो कालो, है मला। तो गुचा टूड़दन एन उल्ला गही नामे। ओरेन टूड़दन हेडलाइन नू संगी बगारो, उल्ला अरा चंदो गही नामे। तो नाम इन्ना उल्ला और चंदो गही नामे अख़ोत, मने सप्ताह और महीना गही नामे अख़ोत, है मला। इदिन नाम अख़ना गही चिहुट ननोम, तो गुचा एन टूड़दन संगी बगारो इसन। जैसे उल्ला, उल्ला नाम एस्ते स्टार्ट मनी एतवार ती, एतवार, सोमवार, मंगल, बुध, इसन एरा मतलब बुध टूड़चका रअदन, बिफे, सोम, सैंचर। तो एरा ओंगा हेलरकदर संगी बगारो, एन अकय सेब्बा और मुरुख दव कुना टूड़चकन चिकन नम्है उल्ला गही नामे। जैसे सब मंजा केरा एतवार, सोमवार, मंगल, बुध, बिफे, सोम, सैंचर। है मला? एतवार, सोमवार, मंगल, बुध, बिफे, सोम, सैंचर। फिर अन्नेम नाम गुचा एरोत संगी बगारो चंदो गही नामे। चंदो मने महीना गही नामे, मंथ्स नेम, है मला? गुचा एरदत चैत, बैसाख, जेठे, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कुंवार, कार्तिक, पूस, माघ, चैत, बैसाख, जेठे, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कार्तिक, अगहन। इसन अगहन मनो संगी बगारो, अगहन, पूस, माघ, फग्गु। तो एरा ओंगा हेलरकदर संगी बगारो, बहुत ही आराम से, आसान से, सेब्बा से इदिन टूड़चकन चिकन। चैत, बैसाख, जेठे, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कार्तिक, अगहन, पूस, माघ, फग्गु। तो अक्कुन नम्है एन्दरा चलरआ लगी संगी बगरो, अदिन नीम कमेंट में नना की तेंगके। अक्कुन छठा महीना चलरआ लगी, छठा महीना मने एन्देर महीना चलरआ लगी, एन्देर चंदो चलरआ हेलरकी रई, अदिन नीम कमेंट नना की तेंगना गे चिहुट ननके संगी बगरो। इन्ना तो एन तिंकन चिकन कि इन्ना तो बुध, इन्ना की बुध उल्ला, तो अन्नेम ईद भी नम्है हनी चंदो रई, आद एका मिलरओ, अक्कुन नम्है एन्दरा चलरआ लगी, असार चलरआ हेलरकी रई, कि जेठे दिन चलरआ हेलरकी रई, कि असार चलरआ हेलरकी रई, कि सावन चलरआ हेलरकी रई, है मला? अदिन नीम कमेंट नना की तेंगके। नम्है चंदो नू भी 15 दिन गही मनी, है मला? 15 दिन नू अतरा इतरा मनी। तो अदिन भी एक बार बढ़िया से तेंगो संगी बगरो, लेकिन ईद एरा आराम से टूड़चकन चिकन, एतवार, सोमवार, मंगर, बुध, बिफे, सोम, सनिचर। इसन एरा चंदो गही नाम टूड़चकन चिकन, चैत, बैसाख, जेठे, असार, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, पूस, माघ, फग्गु। है मला? तो निमन एकासे तिंका चिकन संगी बगरो, निमन तिंका चिकन का हनी ई ए और पा फा तिंका रहचकन। आ वीडियो ईरकर लेगा, अक्कुन निमा गे तेंगोन चिओन का नमा गे एन्दरा भी टूड़ा गे एकासे सेब्बा मनी इदिन इया निमन तरी सुना और तेंगोन चिओन संगी बगरो, तेंगा बेद्दोन एरा। इदिन टूड़कन लेकिन एकासे सेब्बा मनी टूड़ा गे नम्है एरा। हिंदी चाहे इंग्लिश ते भी पूरा आसान रई संगी बगरो, है मला। हिंदी मलता इंग्लिश ते भी नम्है इबड़ा दे तोलोन सिके मुरुख धरी सेब्बा रई। एकासे सेब्बा रई गुचा दिन तेंगोन। तोलोंग सिक्की जे नम्है भाखा रई, अद हुरमी भाखा ती सेब्बा रई। एकासे सेब्बा रई, अदिन एन निमन तेंगा हेलरकदन संगी बगरो। ई जे नैना दुनी जे खंडरा हेलरकी रई और बरआ हेलरकी रई, नीम एरा हेलरकदर। तो एरा एकासे सेब्बा रई, नम्है तोलोंग सिक्की जे भाखा रई, भाखा हुरमी ती सेब्बा रई। हुरमी भाखा ती सेब्बा रई। भाखा ती सेब्बा रई। सेब्बा रई, है मला। तो हेडलाइन भी नंजकन चिकन नम्है तोलोंग सिक्की हुरमी भाखा ती सेब्बा रई, एकासे सेब्बा रई एरा संगी बगरो। जे हनी स्वर वर्ण व्यंजन वर्ण मनी मला, तो हिंदी नू स्वर वर्ण 12 गो मनी, लेकिन नम्है तोलोंग सिक्की नू खाली छे गो मनी। छे गो एकासे मनी एरा इसन, ई, ए, उ, ओ, आ, आ। खाली छे गो मनी, जे कि छे गो नू लगवार की नीम कमआ सकदर संगी बगरो। ई, ए, उ, ओ, आ, आ। अब एरा इसन, इदी हिंदी टूड़ा चलदन। ई, ए, उ, ओ, आ, आ। एरा, और पा फा गे नू तिंका मचका संगी बगरो, पा फा हदर ले नू को, एरके लोग एकासे सेब्बा से नाम एन्दराम भी एकासे टूड़ा सकदर, है मला? जैसे मान के चला, नमा गे संगी बगरो, टूड़ना रई कविता। नमा गे टूड़ना रई कविता, तो का, वि, ता। ईद कविता ठीक मनो, का ईद कविता ठीक मनो, का, वि, ता, ई कविता ठीक मनो, ई कविता ठीक मनो, का ई कविता ठीक मनो। ई दुइयो नू कंफ्यूजन मनी का मा संगी बगरो। ई कविता ठीक मनो, का ई कविता ठीक मनो। तो नम्है एरा, नम्है तो ई कविता ठीक मनो, है मला? लेकिन इदिन टूड़ा चल, लेकिन गलत मनी करे। लेकिन नम्है तोलोंग सिक्की रई दोनों के मिश्रण में एरा। ईद की भी और ईद की भी। नम्है उनको का काम जेकरा, का, वि, तभी करता कविता। सोचा कला, निंगा गे ई किर्ताना रई, अद इतरा तले किर्रो, कि इतरा तले किर्रो, अदी की कोई टेंशन नहीं मल्ला। बस का, वि, तभी करता कविता मंजा केरा। मतलब इतरा तले किर्रो, कि इतरा तले किर्रो, अदी की टेंशन खतम। जैसे कि मान चला, हिंदी नू टूड़दत नाम एकासे केरा, किताब, किताब टूड़चका, अब फिर किताब। अब ई दुइयो नू नमा गे समझ नू मा बरआ हेलरी कि किताब नू इतरा तले की लगो, का इतरा तले की लगो। लेकिन तोलोंग सिक्की नू अगर की टूड़ोर मला, तो एकआ तले टूड़ा खाली की, की मंजा केरा, इदा की लग्गिया केरा, है मला। अब ई इतरा तले रआ, चाहे इतरा तले रआ, इदिक नम्है गुसन टेंशन मल्ला। इतरा तले का इतरा तले की लगो, अदिक टेंशन मल्ला। बस की मंजा केरा, अतने करता बा किताब। तो एंगा बुझुरदन निमा गे अक्कर का संगी बगरो का एन तेंगा बेद्दा लक्कन, है मला, मुरुख सेब्बा कत्था तेंगा बेद्दा लक्कन है, का नमा नू हर्सी कार लग्गो, का दिरकी कार लग्गो, इदी की टेंशन खतम रई। और ओन्टा तेंगा बेद्दन संगी बगरो इन्नु, और ओन्टा तेंगा बेद्दन, मान चलो नमा गे और भी टूड़ा लगी कि पुराना, अब नमा गे टूड़ा लगी पुराना, पुराना। अब फिर ओन्टा टूट गया पुराना। अब नमा गे समझ नू मा बरआ लगी, ई वाला पु इतरा लग्गो, का इतरा पु लग्गो, है ना? ई समझ नू मा बरआ लगी नमा गे। पहें, नम्है तुनुक सिट्ठी नू अतरा लग्गा, चाहे इतरा लग्गा, बस पु मंजा केरा, उसके बाद रा, ना पुराना, इन्ने मंजा केरा, पुराना। है मला इन्ने। तो इन्ने नमा गे हर्सी कार, दिरगी कार, हर्सु कार, दिरगु कार नू नमा गे टेंशन होना की जरूरत मा मनी। औंगे बाहर करो संगी बगरो के तुनुक सिट्ठी नम्है हुरमी ती सेब्बा, हुरमी ती बढ़िया भाखा रई। जे कि दिन होर चाँड़े चाँड़े धरआ लेवा, एन्देरगे का नीकिम बेगर मास्टर गुट्ठी या नाम संगी बगरो, तो इदिन अक्कुन चाँड़ना नमा गे चाड़ बेसे संगी बगरो, इदा अक्कुन लोहरदगा जिला नू पूरा झारखंड राज्य नू पूरा तो टूड़ना बचना मनतेम रई, लेकिन पश्चिम बंगाल नू भी इदिक टूड़ना बचना 2018 ईस्वी चानते ओरे मंजकी रई। बस एंग्है चिहुट एंग्है प्रयास इन्दा मनो तो संगी बगरो, नीम भी अख़आ कालो बढ़िया से, तो और दम मनो कालो। तो ईरकर के नमा गे, जैसे अक्कुन नमा गे फिर टूड़ना रई अक्कुन कि पु से, या तो पा से, या तो कु से, टूड़ना रई कुर्मी, कुर्मी टूड़ा आलदत मान चला कुर्मी, तो इतरा तले कुर्मी मनो, का इतरा तले कुर्मी मनो, इया नमा गे डाउट रई। लेकिन हनी नम्है कुँड़ुख़ तुनुक सिट्ठी नू, बस एन्ने कु मंजा केरा, इतरा तले रआ, चाहे इतरा तले रआ, और रा मंजा केरा, मी, कुर्मी। अब नमा गे कोई टेंशन मल्ला, तो ई नमा गे शॉर्ट मनी के संगी बगरो। अब हर्सी कार दिरगी कार नू भी, अब इसन हर्सी कार दिरगी कार नू भी इसन माने चले किताब इसन टूड़चका चिका, तो किताब नू भी नमा गे डाउट मनी कि इतरा तले की लग्गो, का इतरा तले की लग्गो, लेकिन तुनुक सिट्ठी नू अधिक डाउट ही मल्ला, बस इसन मंजा केरा, ई मंजा केरा की, और फिर उसके बाद तनी करता, बा किताब। अब इतरा तले लग्गा, चाहे इतरा तले लग्गा, दुइयो की शॉर्ट की मंजा केरा। तो एन बुझुरदन संगी बगरो को नीम अक्का चिका होते कि एन एन्देर तेंगा बेद्दा लक्कन, कि तुनुक सिट्ठी एकासे सेब्बा रई। है मला, जे भी नीम, मतलब, जितना भी पढ़ो मला, हुरमी सेब्बा रई। ओरे नू लग्गो तनी सुना ओत्था बेसे। लेकिन फिर किरमे, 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 किरमे बरते, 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 सेब्बा मनो पड़ो, आसान मनो पड़ो, लग्गो कि ई तो बहुत आसान है। और इदी संगी बगरो, नम्है ओन्टा पासपोर्ट जैसा भाषा रई। अक्कुन एकासे तुनुक सिट्ठी नू, एन कछनखरआ करदन, तो नन्ना आलर मा अख़आ ओंगोर। अन्ने तुनुक सिट्ठी नू टूड़ा भी हेरोत मला, खाली तुनुक सिट्ठी नू इदिन टूड़ा भी हेरोत मला ना। तो अदिन भी नन्ना आलर पोल्लोर अख़ा। इसका मतलब नम्है कत्था भी पासपोर्ट मंजा केरा और नम्है टूड़ना भी पासपोर्ट मंजा केरा। तो अदी चलते इदिन अख़आ संगी बगरो। ये तो नम्है पासपोर्ट लेखा एकदम पूरा नलख लगी। एकासे बिच्चे बाजार नू कालोत ना, बिच्चे बाजार नू कालोत, ए फलना, इसन बरत हो, तो आलर मेना के मा खोजोर कि ई सब आदिवासी लोग हैं। है कि मला? अन्नेम नाम इसका अन्नेम टूड़ोत भी मला, अदिन भी एरा कालर खोजोर कि ई सब आदिवासी लोग हैं। तो बढ़िया कत्था रई नमा गे, हनी नम्है भाखा ऐसा रई कि नम्है भाखन आलर मेन्नर नमा गे अपना परिचय चिन्हना की जरूरत मा मनी कि इन लोग कौन लोग हैं। अन्नेम नम्है ई सिक्की भी रई, इदिन अगर नाम अख़ोत कालो तो नमा गे परिचय चिन्हना की जरूरत मा रओ कि इन लोग कौन लोग हैं। ई नम्है अपना सिक्की है, है मला? तो इदिन अरके संगी बगरो। और कुँड़ुख़ काउंटिंग फिर ओन खमा तेंगला चिआ संगी बगरो, कुँड़ुख़ काउंटिंग 1 से लेकर 10 तक एरा होबे इसन। 0, इदिन बअनर संगी बगरो निधि। है मला, इदिन बअनर निधि। इंग्लिश नू भी टूड़ा सकदर इदिन, एरा कोई टेंशन मल्ला। अरे इंग्लिश बअनर, तुनुक सिक्की नू भी टूड़ा गे कोई टेंशन मल्ला निधि। या तो अत्रा तक रई, यार अक्कुन इदिन हिंदी नू टूड़े ते एकासे टूड़ो निधि, निधि हिंदी नू टूड़ो, एन्ने टूड़ो। लेकिन नम्है तुनुक सिक्की नू एरा, दुइयो की बराबर है। नी नू इतरा तले लग्गी रई और दी नू इतरा तले लग्गी रई, लेकिन अदी एरा मंजकी रई, ओन्टा मंजकी रई। ई कत्थन तेंगा बेद्दन संगी बगरो। ओन, एर, मून, नाक, पंचे, सोय, साय, आठ, नाय, दोय। एरा लेखा संगी बगरो, ई टोट कोई टेंशन मल्ला नना गे नम्है तुनुक सिक्की नू। ये काउंटिंग अक्कर केरकर, इधर केरकर, और ई सब का चीज भी संगी बगरो, प्रैक्टिस की चीज भी, जितना प्रैक्टिस ननोर, उतना निम्है दव मनते कालो। इदिन एन निमा तिंगका रहचकन का इ, ए, उ, ओ रई जे इ, ए, उ, ओ, आ, आ। नाम एकासे हद्दी बेड़न टूड़ा लक्कत तो, इदिन एकदम एन्ने नना की कॉपी नू एन्ने लाइन चिरा की, इदिन खूब धरी टूड़ा लक्कत संगी बगरो, अने जब तक ले याद मा मने करी, तब तक ले एन्ने टूड़ते रआ, इ, ए, उ, ओ, आ, आ। फिर टूड़ते रआ, इ, ए, उ, ओ, आ, आ। फिर टूड़ा, इ, ए, उ, ओ, आ, आ। एन्ने एन्ने टूड़ते रआ संगी बगरो, जब तक ले याद मा मनो, इसन मा कोड़को तब तक ले। और इन्ना जता आलर एन्दरा भी नना बिद्दकर मला, बस अबड़र चाह चिच्चर तो मंजा केरा। नीम भी चाहा लो इदी, तो इदी इन्ने मनो कालो। ईद याद मनो कालो, उसके बाद पा फा भी जस्ट इन्ने मन सिंग करो, पा, फा, बा, भा, मा। इन्ने मंजा केरा, अब ओन्टा लाइन मंजा केरा, अब इदिन इन्ने फिर इदिन भी लाइन चिआ लो इन्ने। अब फिर उसके बाद इदिन भी टूटते रहा, पा, फा, बा, भा, मा। प्रैक्टिस के आगे हुरमी चीज जुकरी कले। इधर फिर पा, फा, बा, भा, मा। इन्ने तेरा पा, फा, बा, भा, मा। फिर से पा, फा, बा, भा, मा। मतलब एन्ने नन्ते रआ, टूड़ते रआ। फिर ईद भी याद मनो कालो, फिर उसके पा फा के आगे फिर हने, ईद मंजा केरा, फिर पा फा के आगे फिर इसन ता था रई, तो ता, था, दा, धा, ना। अब इस टूड़ते रआ, ता, था, दा, धा, ना। एन्ने बाबा टूड़ते रआ, टूड़ते रआ, टूड़ते रआ, टूड़ते रआ। जब तक ले याद मा मनो कालो, तब तक ले टूड़ते रआ। है मला, एकदम मन्नम मन्ना रई, मा मनो से बानम मल्ला। अब पुथी पढ़ना की कत्था रई, तो एन्ने केरमे, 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 एन्दरा, एन्दरा, एन्दरा टूड़तोन चोन, तो एन्ने मनते, मनते, मनते मनो कालो। प्रैक्टिस नना, प्रैक्टिस। 15 दिन चाहे 1 महीना नू नाम एन्ने मा खुद कालो संगी बगर, है मला। तो एन्ने मेना सन्नी कुना मैसेज रहचा, मेन तो उल्ला गे ना, उल्ला गे चंदो गे नामे तिंकचकन, और दूसरा नंबर नम्है तुलंग से कि एकासे हने सेब्बर अदिन तिंकचकन, कि नमा गे हर्ची का, दिर्गी का, ई सब की टेंशन होना मल्ली, नम्है शॉर्ट नू माद मनी के लिए, है मला। तो इन्ना ता वीडियो एकासे लग्गिया संगी बगरो, कमेंट नना की तेंगके, और दव लग्गी होले और भी संगी बगरो से शेयर नना की चिके। तब तक के लिए धैन, और होरमर नू एक बार फिर जोहार।